मिल गे हनुमान जी के सिक्का। जेन सिक्का के तलाश तांत्रिक मन करथें, उही सिक्का ला एक झन राखे हे संजो के। इही नइ, ये वीडियो म हमन आप मन ला देखाबो चांदी के 1 रुपया अउ दुनिया भर के अइसे-अइसे रुपया पइसा, जेन ला देख के आँखी चौंधिया जही। त अब शुरू करथन हमन वीडियो। त संगी हो, एखर पहिली हमर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ घंटी के बटन ला घलोक चपक दुहू, काबर कि अइसन वीडियो हमन ह आप मन बर सरलघा लात रहिबो। एला शौक कहू या धुन, एला लगन कहू या कुछु अउ, 15 साल के उमर म देश-विदेश के नोट अउ सिक्का जमा करे के शौक प्रणव सिंह ला अइसे धरिस कि अपन घर ला अइसे संग्रहालय के रूप म तैयार कर डारिस कि देखइया मन दंग रहि जाथे। जांजगीर चांपा के छोटे से गांव भैंसमुड़ी म रहइया प्रणव सिंह ह पेशा से शिक्षक आय, लेकिन ओखर ये शौक ओला पहिचान दिलावत हे। प्रणव ह अब तक तीन कोरी अउ दू देश के सिक्का अउ 15 देश के नोट इकट्ठा कर डारे हे। प्रणव के पिताजी पुलिस विभाग म रिहिस। ओखर पास एक ठन सिक्का रिहिस, जेखर जानकारी प्रणव ह अपन पिताजी ले मांगिस, त ओ ह बतइस कि ये सिक्का अमेरिकन डॉलर हे अउ भारत अमेरिका म ओखर तुलना घलोक करके बताइस। ओखर बाद प्रणव के मन म अइसने दुर्लभ सिक्का अउ नोट मन ला इकट्ठा करे के धुन सवार होगे अउ धीरे-धीरे आसपास के लोगन मन के मदद ले ये सिलसिला शुरू होगे। इसमें हर सिक्के का अपना अलग इतिहास है। मेरे पास जैसे एक सिक्का है 1296 का और उसका चलन था 1316 तक के। लगभग 800 साल पुराना सिक्का है, मोहम्मद खिलजी के टाइम का सिक्का है। और ऐसे ही हर सिक्कों का अपना अलग-अलग इतिहास है। प्रणव जब 30 साल के होइस, तब तक वो ह 62 देश के मुद्रा ला इकट्ठा कर डारिस, संगे संग 15 देश के करेंसी ला घलोक एकत्र कर लिस। प्रणव ह सिक्का अउ नोट संग्रहण के संगे संग ओखर संपूर्ण जानकारी भी निकालथे। प्रणव ह बताइस कि वो ह जादा ले जादा देश अउ भारतीय राजा मन के समय के सिक्का ला एकत्र करके राखे हे, जेमा सन 1818 के तांबा ले बने हनुमान छाप के सिक्का अउ चांदी के 1 रुपया घलोक हे। जैसे हनुमान छाप सिक्का जो मेरे पास 1818 का है, वो उसको देखने पे ऐसा लगता है कि एकदम नया है। उसका कारण ये है कि जो उस टाइम में एक ठो राइस पुलिंग कॉइन आया था, राइस पुलिंग कॉइन जो चावल को अपनी तरफ खींचता था, ठंडे पानी में डाल देने से पानी गर्म हो जाता था, तो वो उसके जो गुण थे, उसमें परमाणु शक्ति, परमाणु बम बनाने में उस धातु का उपयोग हो रहा था, लेकिन वो आदमियों को पता नहीं था। वैसे सिर्फ 32 सिक्के छपे थे, लेकिन वो 1800 शताब्दी में छपे थे, इसलिए 1800 शताब्दी के लगभग जितने भी बड़े सिक्के हैं, वो सारे सिक्कों को ऐसा रखा गया कि वो अभी तक ऐसा लगता है कि एकदम नए हैं। एखर अलावा प्रणव के पास ग्वालियर के महाराजा के टकसाल म बने सिक्का, इंदिरा गांधी अउ जवाहरलाल नेहरू के फोटो वाला सिक्का घलोक हे। ये सब म प्रणव के मदद ओखर पिताजी अउ पिताजी के दोस्त मन घलोक करथें। जय जोहार बर जांजगीर ले हेमंत पटेल के संग रायपुर ले दीपक बावनकर के रिपोर्ट।